अच्युता अष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दजं सन्ददे विष्णवे जिष्णवे संकिणे चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायाचितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवादोक्षज द्वारकानायका द्रौपदी रक्षक राक्षसा क्षोभिता सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यता कारणः लक्ष्मणेनान्वितो वानरै सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टः निष्टकृद्वेषिणां केशिहा कंसहृद्वंसिकावादकः पूतना कोपक सूरजाकेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुराद्वाससं प्रावृढं बोधवत् प्रोल्लसाद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितै कुन्तलै भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतास्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहं तथा सुन्दरं वेद्यविश्वम्भरं तस्य वस्यो हरिर्जायते सत्वरम् वृत्तता सुन्दरं वेद्यविश्वम्भरं तस्य वस्यो हरिर्जायते सत्वरम् तस्य वस्यो हरिर्जायते सत्वरम्।